ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಎಲ್ಲ ಆಧ್ಯಾತ್ಮ ಬಂಧುಗಳಿಗೆ ನಾನು ನಮಸ್ಕಾರ ನವರಾತ್ರಿ ಪ್ರಯುಕ್ತ ನಾವು ದುರ್ಗಾ ಪೂಜೆಯನ್ನು ಪಾಡ್ಯದಿಂದ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಮೊದಲನೇ ದಿನ ನವರಾತ್ರಿ ಪಾಡ್ಯ ದುರ್ಗೆಯ ಪೂಜೆ ದುರ್ಗಾ ನಾಮಕಳದ ದುರ್ಗೆಯ ಪೂಜೆ ದ್ವಿತೀಯ ದಿನ ಆರ್ಯ ನಾಮಕಳಾದ ದುರ್ಗೆಯ ಪೂಜೆ ನಾಳೆ ತೃತೀಯ ತೃತೀಯದಲ್ಲಿ ಭಗವತಿ ನಾಮಕಳಾದ ದುರ್ಗೆಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಧ್ಯಾನ ಆವಾಹನಾದಿ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಮಾಡಿ ದ್ವಾದಶನಾಮ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಅಷ್ಟೋತ್ತರವನ್ನು ಮಾಡಿ ನಂತರ ನೈವೇದ್ಯ ಮಂಗಳಾರತಿಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಮೊದಲಿಗೆ ಧ್ಯಾನ ಬಿಭ್ರಾಣ ಶೂಲ ಬಾಣಸ ಸುಧರ ಮೇಘ ಕರಅೈರ್ಮೇಘ ಕಿರೀಟೋ ಲಿಖಿತ ಜಲಧರ ಸ್ಕಂಧಾದಿ ರೂಢ ಚತಸೃಭಿರಸಿ ಕೇಟಾನ್ವಿತ ಬಿಹಿಪರೀತ कन्याभिर्भिन्नदैत्या भवतु भव नः प्राणस्त रात्रिनामक दुर्गारूपि नामक रात्रिनामक दुर्गारूपि विष्णुवे नमः ध्यानं ध्यानं समर्पयामि द्वादश नाम पूजां करिष्ये श्रीभगवतै नमः श्रीविन्ध्यवासिन्यै नमः श्रीकौशिक्यै नमः श्रीमहिषमर्दिन्यै नमः ಶ್ರೀ ವಾರಾಹೈ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿಂಹವಾಹಿನ್ಯೈ ನಮಃ ಶ್ರೀ ನಂದಿನ್ಯೈ ನಮಃ ಶ್ರೀ ಕಾಮರೂಪಿನ್ಯೈ ನಮಃ ಶ್ರೀ ಅಘೋರಾಯೈ ನಮಃ ಶ್ರೀ ಶೂಲಿನ್ಯೈ ನಮಃ ಶ್ರೀ ಕಲಹಪ್ರಿಯಾಯೈ ನಮಃ ಶ್ರೀ ಘೋರರೂಪಾಯೈ ನಮಃ ಶ್ರೀ ಭಗವತ್ಯೈ ನಮಃ ನಮ ದ್ವಾದಶನಾಮ ಪೂಜಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಅಥ ಅಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮ ಪೂಜೆ ಅಷ್ಟೋತ್ತರವನ್ನು ಹೇಳುವಾಗ ಕುಂಕುಮದಿಂದ ದೇವಿಗೆ ಅರ್ಚನೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಮೊದಲು ಸ್ವಲ್ಪ ಅರ್ಶಿಣವನ್ನು ಹಾಕಬೇಕು ನಂತರ ಕುಂಕುಮದಿಂದ ಅಷ್ಟೋತ್ತರವನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಸಿಂಹವಾಹಿನಿಯಾದಂತಹ ತಾಯಿಯನ್ನು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಕುಂಕುಮವನ್ನು ಅವಳ ಪಾದಗಳಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಶ್ರೀ ಭಗವತೈ ನಮಃ ಶ್ರೀ ಗೌರ್ಯೈ ನಮಃ ಶ್ರೀ ಸುವರ್ಣವರ್ಣ ಯೈ ನಮಃ श्री सृष्टिस्थित स्थिति श्रीएकस्विण्य नम श्री नमः नम श्रीमह नम श्री शतबाव नम ये नम श्रीभुजूषणाई नम श्रीषट चक्रवासी नम श्रीषट चक्रभे नम श्री श्यामा नम श्रीकायस्ता नम श्रीकायवर्जितायै नमः श्रीसुस्मिताय नमः श्री सुम्मुख्यै नमः श्रीक्षमायै नमः श्रीमूलप्रकृत्यै नमः श्री ईश्वर्यै नमः श्रीअजायै नमः श्रीशुभ्रवर्णाय नमः श्रीपुरुषार्तायै नमः श्रीसुप्रभोधिन्यै नमः श्रीरक्तायै नमः श्रीनीलायै नमः श्रीश्यामलायै नमः श्रीकृष्णायै नमः श्रीपीतायै नमः श्रीकर्बुरायै नमः श्रीकरुणालयायै नमः श्रीतृष्णायै नमः श्रीजरायै नमः श्रीरुद्धायै नमः श्रीतरुण्यै नमः श्रीकरुणायै नमः श्रीलयायै नमः श्रीकलायै नमः श्रीकाष्ठायै नमः श्रीमुहूर्तायै नमः श्री निमीषाई नम श्रीकालू नम नमः, नम श्रीरसनाय नम श्री चुस्पर्शवायुरसाई नम श्रीगंधप्रिया नम श्री सुगंधाई नम श्री सुसुस्पर्शदाई नम नमः, नम श्रीमृगाक्ष नम श्रीकर्पूरा मोदराय नम श्रीकर्पूरमोददायै नमः श्रीपद्मयोन्यै नमः श्रीसुकेशायै नमः श्रीसुलिङ्गायै नमः श्रीभगरूपिण्यै नमः श्रीभूषण्यै नमः श्रीयोनिमुद्रायै नमः श्रीखेचर्यै नमः श्रीस्वर्गगामिन्यै नमः श्रीमधुप्रियायै नमः श्रीमाधवायै नमः श्रीवल् यै नमः श्रीमधुमुत्तायै नमः श्री मुदोत्कटाई नम श्रीमातंग्य नम श्रीशुकहस्ता नम श्रीधीराई नम श्री महाताय नम श्री वसुप्रििया नम श्रीसुवर्णिने नम श्रीपद्मय नम श्री मुक्ता श्रीहार विभूषणाई नम श्रीकर्पूरमोदादाई नम श्री निश्वास नम नमः, नम श्रीवलभा नम श्रीशक् नम श्रीखिन्ई नम श्रीबलहताय नम श्रीभुषुंडीपरीघायु नम श्रीचापि नम श्रीचापहस्ताय नम श्रीत्रिशूलधारिण्य नम ये नम श्रीशक्तिहस्तायै नमः श्रीमयूरवाहिन्यै नमः श्रीवरायुधायै नमः श्रीधारायै नमः श्रीधीरायै नमः श्रीवीरपाणायै नमः श्रीमुदोत्कटायै नमः श्रीवसुन् वसुधराय नमः श्रीजयायै नमः श्रीशाकनायै नमः श्रीविजयायै नमः श्रीशिवायै नमः श्रीभगवत्यै नमः इति ಅಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮಾವಳಿ ಸಂಪೂರ್ಣ ಅಷ್ಟೋತ್ತರ ಆದ ನಂತರ ತಾಯಿಗೆ ನೈವೇದ್ಯ ಮತ್ತು ಮಂಗಳಾರತಿಯನ್ನು ಮಾಡಿ ಪೂಜೆಯನ್ನು ಮುಗಿಸಬೇಕು ಸಾಯಂಕಾಲ ಕೂಡ ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಅಷ್ಟೋತ್ತರವನ್ನು ಹೇಳ್ಕೊಂಡು ಅರ್ಚನೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತು ನಾಳೆ ಬೃಹತ್ ಗೌರಿ ವ್ರತ ಇದೆ ಬೃಹತ್ ಗೌರಿ ವ್ರತ ಕೂಡ ಎಲ್ಲರೂ ಮಾಡಿ ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ